बाबा। हेलो, हाँ बोला बाबू। कौन सी भोजन करबा? सीख करबा। बाबा। हाँ, बोला बाबू। कौन सी भोजन करबा? ए हो बाबू रंजीत। हाँ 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 ए हो बाबू, हम तोरा द्वार पर अभी हम भोजन नहीं करवाऊ। तोहर माय बाप कतऽ गेल हो बाबू? बाबा, माँ बाप गेलैया सुजागंज बाजार सुप्री मनी बेचे के लिए। ए हो बाबू रंजीत। हाँ। तू अपना माँ बाप को बोले के ला बाबू। बाबा, तोरा पानी पीने छौ कि भोजन करने छौ, हमरा कह दे, हम तोहर पूरा करबो। हे हो बाबू, हे हो बाबू रंजीत, जब तक तू अपना माय बाप के नहीं बोला के लाबा, तब तक तोरा दुआर पर हम हाथ पैर नहीं धो सकै छिया। बाबा, ई जे देखै छौ काम लड़ल, यदि एहिमे से एको काम चोरी जेतै ते माय के जीव के सन के और बाप के जीव के शासन के। ए हो बाबू रंजीत, जतना कैम तोहर छा छिलल माठल, एको कैम तोहर चोरी हेता, हम जोड़ा लगाए के देवा। ए हो बाबू रंजीत, जा तू अपना माय बाप के सुजागन बाजार से बोला के ले आवा, तबे हम तोरा द्वार पर पैर हाथ धो सकै छियै बाबू। बाबा, आतना। Hello, hello. ए हो बाबू रंजीत। हाँ बाबा। 7 दिन 7 रात के भूखल छियै, अगर तोरा दुआर पर मर जेबा तऽ ब्राह्मण बध लिख जेतौ। बाबा, एहन गप किया बोलै छौ तू? ए हो बाबू रंजीत। हाँ। जा तू अपना माय बाप के बोलाए के ले आवा। बाबा, ये हो नहीं जेबा, नहीं जेबा हो। ए हो बाबू, नहीं जेबा? ई चाम चोली के शरीर छियै, अगर मर जेबा तो ब्राह्मण बध लिखता बाबू। जा जा बाबू, तू अपना माय बाप के बोला लाबो बाबू। बाबा हो, तू पहले भोजन के ले। ए हो बाबू, हम अभी भोजन नहीं करबा जब तक तू अपना माय बाप के बोला के नहीं लाबा। बाबा हो, भोजन नहीं करबो? नहीं बाबू, हम भोजन नहीं कर। तू जा सुजागन बाजार, तू अपना माय बाप के बोला के लाबो बाबू। ए हो बाबू रंजीत। आ। सुनै छिया तू रंजीत बहुत बसिया अच्छा बजबै छ, हमरा तू बजाय के सुनाय दे बाबू। बाबा हो, तोरा बसिया सुनै के मन छौ? हाँ बाबू रंजीत। ठीक छौ बाबा। हमे जाइ छियै और लाबै छियै। ठीक छै बाबू, चल ले आबो। ठीके छै, लए के आबै छियै। ए, हाँ ए बाबा। हो बाबू रंजीत। हाँ हाँ हाँ। बसिया की आवाज बहुत ही अनमोल छ। बाबा। हाँ बाबू रंजीत। अभी नहीं बजलिए, बजबै छियै, सुन ले। ए, ए हो बाबू रंजीत। हाँ बाबा। बसिया की आवाज बहुत ही अनमोल छ। जा तू बसिया बजैने बजैने सुजागन बाजार चल जा, तू अपना माय बाप के बोले के ले आवा। ठीके छै। जा बाबू रंजीत, लेट ले करिए बाबू। हे ये बाबू सा, आ हमरा पितृ बाबा भेजै छै सुजागंज बाजार माय बाप के नजदीक से, नहि तऽ हमे जाके देखै छियै। जल्दी जा बाबू, जल्दी जा। आ आ तऽ चालिए। हो दोसा, हो दोसा। स्वामी। हाँ। स्वामी। हाँ हरिनिया। लागै छै हमरे बेटा बसिया बजाबै छै। एहन सुन ले, सब छै तोरे बेटा छ, तोरा बेटा सनक बसिया कोन ने बजाबै छै आ? सुनहो साहब। हमे खूब सुनै छियै तऽ एहन बच्चा और कोन ने बजाबै छै। स्वामी। हाँ। दोसर के बेटा रहती। अच्छा। उधार बिधार के गीत गतियो। हे हे हरिनिया, जय पतार नहीं बोलो, बुझलो ने? संसार में बहुत छै एहन गाय पुत तऽ गाय पुत, बुझलो ने? हमार बेटा धर्मराज बाबा के हाँ। भक्ति बजेने आबै स्वामी। एहन सुन ले, हे गे मल्ल पूता, गल्लो न पूता, आन का गे लापा तारा न ले लगई, ले लगई मैं दुनिया के सामने संसार में। रही रही सैनाय मारैये बेटा के राया बाजा स्वामी जी मारै स्वामी है आजू दीना हमरो नी हे स्वामी। फेर नाही बोलबै हरिनिया, ए हरा हे बा चनिया ये दुलरी, नाही बोली अवले सूजा लगा जाबा बहदार में। स्वामी। हे हरिनिया, हे हे ना पुत क्या पुत अनेक जन्म लइए। हरि जजमान के पहचान ई सुगरी के खोहार छै, अशोका वृक्ष के गाछ छै। आइ दुआर पर देखै छियै कैम लारल छै। हे हो पवन वीर, यह छियै हरि जजमान के घर। आहो धार छलाय गाना दुलरुआ घर सतहुआ नहे बहान। ये हो गारा चलो हो यगनमा, ये हो गारा चलो हो यगनमा। हरि जी या हो बरस है बहार। हे हो पवन वीर। हाँ बाबा। आय द्वार पर बैठा आसनी लगाई के हरि जजमान के पुकार कर लिए, जजमान आबैये कि नहीं आबैये? ठीक है बाबा, अपने बैठ जाइयो। पवन वीर। हाँ बाबा। यहाँ पर बैठ जाइयो असनी लगा के पवन वीर। हे हो बाबू हरि जजमान, तोरा दुआर पर बहुत देर से चिल्ला रहल छियै, तू घर से बाहर हुआ। हे हो बाबू हरि जजमान। ठीक छै बाबा, आवाज लगा दिलियै ने। हे यौ बाबा। हाँ हो बाबू। ई आवाज सुन के कोई न कोई घर से जरूर एतै। दोनों आदमी बैठ जाओ। आहा। ए बाबू साहब, आइ आवाज सुनै छियै कि कि कोई हमरा द्वार पे आयल छै? से नहि तऽ जाके देखै छियै कि के छियै। आ ए हो चलिए गेले हो बाबू साहब। ये हो चलिए भेले हो बाबू साहब। ये हो चलिए भेले बाबू साहब। दुलरुआ चाहे हो अपनो हई दुआर। हो गोसाई बाबा एक पद पियो। दुलरुआ तापयो सारो हई आ। गोर लागत के बाबा।